कहतनी मर्द से के देखी जी लड़की का पार पे पिया, लेकिन हमार बात मानब तब न कहतनी जाके कहीं लड़का उका देखी। मान ली कि खोजते खोजते थोड़े बिया हो जाला, बर मिलेला त घर ना, घर मिलेला त बर ना। कम से ओकर लड़का अच्छा देख के शादी कर देती अच्छा घर में, चिंता मतलब कि खत्म हो जाती। लेकिन वो हमार बात मानम तब न, पता ना वहाँ के कहाँ रहतनी कहाँ नहीं रहत। एगो लड़की के मारे मेरा दिमाग खराब हो जाता, हम का करी का ना करी, हमके कुछ समझ में नहीं खिया। माई ए माई देखा बोली चाय चाय करता ए माई हम जाता नहीं कोचिंग पढ़े, ठीक बा ना। आप बोला तनी ना कि हमरा ना कुछ पैसा चाहिए, कुछ सामान खरीदे के रहे। रोज तोरा के पैसे चाहिए, जब देखा तब पैसे के बात बतिया बेले। क्या करबे तोर पैसा का होता रे रोज रोज? ए माई ऐसे काहे बोलत रहू? ऐसे काहे बोलत रहू? तो का कर बताओ, बेटी तो बेटी नहीं हो हमेशा जब ज्यादा तब माई 500 रुपया दे, माई 400 रुपया दे, बताओ कहाँ ले इतना पैसा दे। माई से बात छोड़ ना, एगो हमार ना दोस्त के ना आज बर्थडे है, तो का सोचली ना का गिफ्ट खरीदते हम देती आज। तो हम सोचली देखा तू आज पैसा दे देबू ना तो हम 3 दिन पैसा ना मांगम तोरा से। हां तो रोज के इहे रिवाज बाटे, कहेलू कि ना मांगम पैसा, ना मांगम पैसा। आखिर तू पैसा करत का बाड़ू? ए माई का बताई, कुछ ऐसा काम ही करत नहीं कि जब लेके आए ना तब तेरा पता चले कि हाँ का करत। ऐसा कौन काम करत रहू तनी हमहू जानब। ए माई तू ही जाना, पढ़ाई के समय में ना पेंसिल खरीदे के पड़ेला, पेन खरीदे के पड़ेला, कॉपी खरीदे के पड़ेला, कोई बुक्स खत्म जाला बुक खरीदे के पड़ेला, हिंदी के चाहे गणित के चाहे संस्कृत के। तू बता ए भावने लड़की के पैसा देते देते हम पाक गोल बानी, रुक पैसा देतनी। दिमाग हमार खराब कर लेबे। पैसो बा 100 रुपया बा, पैसा नहीं खे। ए माई देखो बैठा, ए माई नहीं इहे तो हमरा के ए माई 20 रुपया दे तारू, इहे आज के काफी बाटे। जा तू उधार ले ले, ठीक बाटा दे दिया, कल पैसा दे दे हम। पहले छेने सुना बूढ़ बाप जानते बाड़ू कि काम धाना कुछ होते नहीं खे। देखो तारू ना घर में कुछ काम धाना होता, देखो तारू दिने पर दिन महंगाई बढ़ जाता, सीधे 5 के 25 होखल जाता। दिमाग में का भइल बाटे? हम इतना खुशी रहे कि अपना दोस्त के आज बहुत बड़का गिफ्ट देम, सबसे बड़का। बाकी 20 रुपया में तो तू हमारे आदि बना देना। बताओ मालिक हमरे का पैसा देते नहीं खन कमा के, आखिर हम पैसा लाई तो कहाँ से लाई? ये लड़की से हम परेशान हो गए बानी, आखिर हमरे के पैसा दी हम तबे न करे के देब। हम कहाँ से पैसा लिए? हमरा दिमाग काम नहीं के करत। हेलो। हाँ हेलो। अरे कहाँ बाड़ू अभी? आवा तनी ना, हम रास्ते में बानी ना। रास्ते में? हाँ तो कहाँ बिजी रहत रू? फोन लगाओ तीन तो लागते नहीं। हाँ बतबा सुन तू। हाँ बोला। तोरा से हम कैसे आवत नहीं, तोरा समझ में नहीं आवता। हां तोरा ठीक बा, आओ बानी ए जुगावा टटिया तर जहां रोज मिले नहीं जाए। ठीक बा, ठीक रखा। ठीक। हम दुरानी प्यार करत नहीं, कहीं बहुत बड़ा गलती ना हो जाए। क्या गलती भइल बा बोला? ऊंच नीच भइल बा, तोरा नहीं के समझ में आवता का भइल बा ना भइल बा? ऊंच नीच हमारा के बात में बहलावम फुसलावम मत साफ क्लियर बोलो, का दिक्कत बा, का परेशानी बा? कहत नहीं ना कि हम ना 2 महीना से हमार, तू समझिए जाना। अब समझ गई। नहीं तो ये में रोवे वाली कौन बात भाई? तो खुशी के बात बा। तोरा लगी ना खुशी की बात बा, बाकी अभी हम कुमार बानी ना। तो कुआर तो हम बानी, ये में खुशी के बात नहीं के कोनो दिक्कत परेशानी होई हम बानी ना। आ कहीं हम माई बाबू जान जी हनी सब बात, तब तो हम आई घर शादी के कर लेवल जी, हाथ मांगब हम। इनकार थोड़ा सचमुच के तू हमसे शादी करबो ना? बहुत सचमुच के बहुत प्यार करने देखा हम ऐसे तू इनकार कर देबे तो हम जीते जी मर जाए। हम इनकार कर सकत नहीं, ऐसा सोच सकत तू। देखा तारा बिना हम रहिए नहीं की सकत, इनकार के बातें नहीं के। देखा हम बहुत खुशी से ले लिया, बाकी ये बात हमरा अचानक याद आ गई, ए चलते तरह की कहत नहीं। अब पता बा रहरा के नामा कभी कभी जीवो लियाला, हमारी भाभी से सबसे बाबूजी से सबसे चुप चापे हम पिछुअती में जाके हम तो तू चिंता मत कर, एकरा विषय में हमारा ऊपर छोड़ दो, हम सब संभाल ले। देखो हम कुछ नहीं की जानते नहीं, तू आज न तू हमारे घर पर आके तू हमारी या बाबूजी से तू हमारे हाथ मांगला। देखा न तो हम ये सब बात धीरे धीरे सब कोई जान जाए ना, गाँव समाज तक हम कहीं के मुँह दिखावे लेकिन बस 2-4 दिन और रुक जाए, छठ बाद हम आई। छठ बाद? तले ये महीना पार हो जाता है। तो महीना पार हो जाए कोनो ज्यादा दिन छठ थोड़े बा, 4-5 दिन बा। चलो ठीक बा। चलो लड़की आ गेली सन पढ़ के, अभी ले हमर लड़की आई ना पढ़ के। बताओ ना कभी ले ताको तनी बताओ, के अली के खाना खा के गोइल बिया, आके 4 बज गुल अभी ले खाना ना खोइलसी। कहाँ ने कब से आई? देखो नहीं पूनमी आ गुल पढ़ के,
अब लोग ना आइल पढ़ के कहाँ गोल बिया कहाँ ना। एगो लड़की बिया बड़ी चिंता भई रहेला। अरे क्या करत रे माई बैठ के? आगे काहे इतना लेट भइल हटे हो आजू? काहे लेट भइल बाटे? मने मोन लड़की देखने पुनमी कुलाइल बेसे सरता मैं पढ़ के आकुल बेसे ना तू आजू पुन पढ़ के आवत रे। तोरा एक समझ में नहीं क्या बता हम कोचिंग गेलिया कोचिंग से स्कूल फिर स्कूल से कोचिंग। अरे लाडली बेटी हेने आव धर। अरे माई सुन एगो बाड़ू अगर जान करू कोई के नजर लाग जाई जब हम नजर लगे तो तू काला टीका कर दिया ठीक बा ना। अरे अगर बता तू मगर हमेशा धोखा मत कर। निमनो से बोली न त झाम झाम करले लाडला बिया ना एक सुधर जाई संभर जाई देखी का करती है। ए मैं तू हम पीछे काहे तू पड़ल फिर तू बताओ पहले तू। अरे पागल एगो तो ते हमर बेटी बाड़े हम सोचे तनी अच्छा घर बर देख के अपना लाडली के शादी कर देही। ए बिया तो झाम झाम कर रहती से एगो हमर बेटी बाड़े मतलब ना खइबे पिएबे देख तो क्वेश्चन हो गेल बाड़े मने शादी के जरूरी बका हमरा की। हां तो शादी ना करम देखो तो न झुक जबाना खराब ए अम्मा जी चली खाना खा ली। आ जो हम खाना खाई न जब देखो तब खाने के तारा चिंता लागल रहेला। हमरे लड़की के ना पूछी हमरे के पूछी ह। चली जी पूछी जी खा ली। ए भौजी तू जा खा ले ठीक बा ना। तोहार से ता हम अपना माई से दोनों से तंग बानी घर छोड़ के मुझे तंग कहीं चली। अरे खाली बना ले मतलब ई नु कॉल रोवे नु कॉल ले कि चल बना दे रोटी तो बना दे बनी गरमा गरम रोटी खा ले। हां जा जा हमें आवतन खाए खाती जा आता चिंता नहीं के करे के। ये तो खाली हमेशा अपन बेटी के पीछे पड़ रहली जानते नहीं कि कतना इनकर बेटी दूध के धोवल बाड़ी पूरा गांव बता गांव जाना तड़ा ई तो उनका बुझाता नहीं कि इनकर बेटी कौन गुण खिलावत रही। ना माई हम दूसरे नहीं खिलानी ठीक बा ना। चल खाना खा ले पीछा कर हम छोड़ दे ठीक बा। रात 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 हम जाता नहीं हम एगो कुछ एगो दुकान में देख पसंद कर के हम ले लाभ जाते हैं ठीक बा। ये हमेशा तंग कर छोड़ दे हमरा की। हे भगवान लड़की के कैसे समझाई लड़की के समझावत हम तंग आ गइल बानी। बताओ ई लड़की के कह दरी खाना खो खाना पे कर ध्यान नहीं थे रहती हम करी त का करे। अरे अरे का हो गइल बा रे तोरा? हां का हो गइल बा? चल चल डॉक्टर के देखाई का हो का गइल बा? ना माई हमरे के डॉक्टर के पास मत लेके जा। आखिर का है? हम बहुत बड़ा गलती करनी बनी माई तरह से। कावन ऐसा गलती कर दिल बड़े? एक बात बताओ कि चाहता नहीं ऐसा कौन बात बा कि तू हमरा ले छिपले रे? ई बात हम नहीं जाना। माई तू हमरे के पैसा दे दे के और अच्छा से तू आगे पढ़ावत रहो। बाकी हम ऐसा बेटी है कि तोरा से बहुत बड़ा गलती और बहुत बड़ा बात छिपैले है। ऐसा कौन बात छिपले बड़े बता? माई हमको यार लगा से प्यार करेले माई। प्यार करेलिस? कौन लइका हरा? कौन लइका हो? माई का तहरे के दुलार प्यार में कमी कइले रही, खाए पिए में कमी कइले रही कि पोसल पालन में करे के कमी कइले रही, बातचीत में कमी कइले रही तारे के इतना बड़ गलती पाप तू कइलू। हमरे से बहुत बड़ा गलती मिलो माई हमके माफ कर दे। माफ ह? कैसन माफ रे? कैसन माफ? माई कहता रे कौन चीज में तोरा में कमी कइले रही रे? पोसे पालन में कमी कइले रही कि खाए पिए में कमी कइले रही कि लता कपड़ा में कमी कइले रही? का रहे ऐसे हमरा प्यार में कमी? माई हम जानते कि तेरा प्यार में कुछ ही कमी न रहे। फिर काहे ऐसा काम कइले? काहे आखिर काहे ऐसा काम कइले ते हमरा साथे? इतना बड़ बात पे छिपौले। माई हमने ना माई हमसे तो जानत नहीं कि हमसे बहुत बड़ा गलती भइल बा। बाकी माई हर बेटी के माफ करेला। बाकी माई जिंदगी के बहुत बड़ा बात कहे के चाहत हम लेके के ना बच्चा के माई बने वाला। हे भगवान ये तना ते बड़ पाप कर लेले। हम तो कहीं के ना बहनी मुंह देखावे ला ना माई ऐसे मत बोला माई हमके जल्दी अभी बोलती है कि ऐसे मत कहो माई। अरे तेरा पढ़ते बात कर ले अब तेरे पापा माफ कर दो हमके माफ कर दो। अरे माई एगो माई होले रे पगली। लेकिन ये बताओ तोर बूढ़ बाप अगर जानी तो ओकरा दिल पर कतना उछल माई पहुंची। सोच बात पापा के मत कहिया माई नहीं तो बाबूजी मर जाएंगे माई। जीते जी मर जाएंगे माई। कितना उनका अपना बेटी पे आस रहे, कितना विश्वास रहे
लेकिन आज विश्वासघात कैले बेटी, विश्वासघात कैले ना माई किया पता नहीं रहे कि मैं इतना बड़ा कदम उठा दे माई के माफ कर दो